असांखे आहे इहो कीअं ख़बर पए? असांखे सुठो घर मिली वियो, सुठो मकान, सुठो दुकान, सुठो परिवार, ॿार मिली विया, संतान थी वई, त ई प्रभु जी कृपा आहे? अरे ये प्रभु जी तो ॾाढी नंढी सी कृपा है कि भगवान रहण लाइ घर ॾिनो आहे, मकान ॾिनो आहे, परिवार ॾिनो आहे, ॾाढी नंढी कृपा। अगर समझणो आहे कि भगवान जी विशेष कृपा कॾहिं थींदी आहे हिन इंसान ते, जॾहिं जीवन में कोई संत सतगुरु सत्संग मिलंदो आहे, तॾहिं समझो भगवान जी ॾाढी विशेष कृपा थी आहे। जॾहिं जीवन में सत्संग मिले, संतन जो संग मिले, सतगुरन जो दर मिले, और उन में भी विशेष कृपा कॾहिं थींदी आहे? संत असांजे मथे ते हथ रखन त ये भागन जी ॻाल्हि आहे, है न? असां भाग्यशाली चवाईंदासीं कि अॼु मुंहिंजे गुरुनि मुंहिंजे मथे ते हथ रखियो, पर अगर केॾी उन्हनि गले सां लॻायो त हुन ॾींहुं पंहिंजो पाण खे सौभाग्यशाली समझजो भाई। मथे ते हथ रखियऊं भाग्यशाली, पर अगर उन्हनि हृदय सां लॻायो, गले सां लॻायो, गले लगाइण छा? इहो शरीर जो संबंध न समझजो भाई। गले लगाइण, हिते सतगुरु चवनि था कब गल लावेंगे, यानी मूंखे कॾहिं पंहिंजो कंदव, कॾहिं हृदय सां लॻाईंदव। केवल मां ही न चवां कि मां प्रभु जो आहियां, मां प्रभु जो आहियां। उहो ॾींहुं कॾहिं ईंदो जॾहिं भगवान चए, प्रभु चवनि, सतगुरु चवनि कि हे मुंहिंजो